ओम श्री गणेश नमः श्रीमात्रे नमः महादेव नमः लक्ष्मी नमः विष्णुवे नमः उद्बुद्ध स्वाग्ने प्रतिजागृहितवामिष्टापूर्ते सगो सृजे थामयञ्च अस्मिन् सधस्थे अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा जजमानश्च सीदत यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य अथ धूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आगृह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रापयामि साज्यञ्जवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण नैवेद्यं निवेदयामि। चतुष्कोणमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रं प्रोक्षयेत्। सत्यं वरदेन बर्हिञ्जामि धेनुमुद्रयाममृतीकृत्य ग्रासमुद्रया ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि तथा च मङ्गलारार्तिकदीपं दर्शयामि। शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा मावर साई बाबा मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव कुंडली गजागा कुंडली गजागा भाव कुंडली गजागा याहो याहो गुरु बाबांसी वंदन साईंसी वंदन गुरु बाबांसी वंदन म्हणू म्हणे बाबा साई नाव पाव माझे आई पाव माझे आई धाव बाब माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ब्रेड है, के साथ खाते हैं।
ఓం శ్రీ మహాగణాధిపతే నమః శ్రీమాత్రే నమః దేవాయ నమః లక్ష్మీ శ్రీ మహావిష్ణు బ్రహ్మ విష్ణు మహేష్ స్వరూప శ్రీ దత్తాత్రేయ నమ శ్రీ దత్త శరణ మమ శ్రీ పాండురంగ నమ శ్రీ పాండురంగ శరణ మమ శ్రీ క్రోధి నామ సంవత్సరే ఉత్తరాయణ గ్రీష్మ ఋతువు జ్యేష్ఠమాస శుక్లపక్ష శుభవాసర బుధవార గణపతివార శుభవార శుభ నక్షత్ర శుభతిథౌ ప్రాతకాల సమర్థ సద్గురు శ్రీ షిర్డి సాయినాథ్ మహారాజ్ की जय अनंतकोटि अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज समर्थ सद्गुरु श्री शिरडी साईनाथ भगवान की जय दत्त भगवान की जय ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी उद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रेयकान्ताय कल्याणनिधेयार्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् आपद्बान्धवानारक्षोटिकासुरड गोविंद गोविंद 7 కొండలవాడ వెంకటరమణ సాయిబాబా की जय।